ए, ए, मामा ठाकुर, ए, काय मनमानी करत हस, हैं? मास्क लगा बे, ए। चल भाग बे। चल, मास्क लगा, कोरोना काल चलत हे, नहीं जानत हस, हैं? मास्क लगा, कोरोना फैलात हस। नहीं लगावंव मास्क, जा का उखाड़ना उखाड़ ले। ए, मास्क लगा मामा ठाकुर। अरे ए डिम्बक, मास्क लगाहूं त फेन कैसे खाहूं माखुर? ए मामा ठाकुर, मास्क नहीं लगास। अबे टकलू इती आ, अबे ऐसे मार मारिहंव न, ऐसे मार मारिहंव न, साले चमड़ी खाल ल उतार दहूं तोर। ए बात रायगढ़ तक जाही, ए बात रायगढ़ तक जाही। का हे रायगढ़ में? आई, तोर फूफा हे, तोर मौसा हे, आई, घोच बे, आई, साले टकलू नहीं तो, आई, मास्क नहीं लगास बे, मास्क नहीं लगात हे कोरोना में, साले नहीं तो, आई, एक रापट दहूं, साले धर के दू फाली चीर दहूं फेर, आई। काल एक गुटखा खा के थूकिहंव, लाल कर दहूं, खार खार के थूकिहंव कना। का करबे रे मोर? तोर बाप के जमीन हे, सारा भड़वा नहीं तो। चुप ना रे टूरा, मामा ठाकुर दबा के खा माखुर। ए सर, ये बात रायगढ़ तक जाही। हाँ, हाँ, ये बात ला रायगढ़ तक लेके जाबो हमन। मामा ठाकुर, आहू ला खवा दे माखुर। ये हर सबके सामने मोर इंसल्ट कर दिस। काल के छोकरा हर मोर ठढ़ियाए मेछा ला सुता दिस। मोर नाम हे मामा ठाकुर, मैं दबा के खाथों माखुर। अरे, ये हर गुड़ाखू माखुर फैक्ट्री के मालिक हरे। ज्यादा दिल में बात ला नहीं ले, कुछु ले दे के रफा दफा कर। मैं ठोक दहूं एला। अरे टूरा बाड़ा मुनगा काड़ा, मोर बर गुड़ाखू मांग, नहीं तो नौकरी ले निकाल दहूं तोला, बता देथों। जल्दी मांग मेरे बच्चा। गुड़ाखू दे। भैरा रे, थोकन जोर से गोठिया। गुड़ाखू दे। बने सुनात नहीं हे रे बाबू। ए, कटोरा धर के मांग, भिखमंगा कस। सारा टकलू तोर बहिनी ला आँखी मारा।